नहीं तो खेम एक भाई विचार कियो, बाबा रे बेटे देर हगड़ी। बाबा तो मौज करे, गाड़ियों में बैठा फरे, ओ हो। अरे। ओ गयो, गिरजा ने कोई गेरुओ लेन आयो कलर, भगमा चोळ कपड़ा पहर दिया, अने एड़ो नेम पकड़ दियो। हाँ। कि जठे कठी है रोटी जीमो, उठे दोंत घसाई में को होने री मोहर दे, तो ही रोटी जीमो, नहीं तो नी रोटी नहीं जीमो। जीमो कोनी। एड़ो प्रण घाल दियो। हाँ। तम संतों ने जीमो ने तो मिनख खपे ही है। एक औंतरे बीजे एड़ो कोई भगत मिल जावे। हाँ। तो पुराने जमाने में बैंकों री व्यवस्था तो देखो नी। हाँ। नी कोथली रे मों वे होने री मोहरों भेळी करे। करे। मुगट लांबो गणियो, मुगट रे मों है कोथलियों भेळी राख दे। हाँ। यूं करतो करतो है 6-7 महीना, 10 महीना, 12 महीना निकलिया। अने एक दिन महाराज जान तळाव माथे हिनोन कियो। कियो। महाराज देख रे मोरों गिणो तो परी हुई कितरी। हाँ। महाराज तळाव री पाळ माथे जा अने कोई दरखत री छाया में हेठा बैठा। बैठा। मोरों खाली करन पाछी कोथली रे मों गणे नोखे, 1, 2, 3, 4, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, अने 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, ए 99। 99। 99 मोरों। तळाव री पहली तीर हमें कोई एक लफंगो ऊभो सोरटो। सोरटो। उणे बेटे इशारे मोरों गणी। हाँ। इणे के रे बाबे कने मोरों है 99। 99। लेणी पण लेणी कीकर? कीकर? और तळाव री पाळे डोळे पर फर। हाँ। आयो, महाराज जकी लोंबो हो गयो। हाँ। साष्टांग प्रणाम करे दंडोत। हाँ। के बापजी आपरा दर्शन होया। अरे। मारो जीवन सफल हो गयो। सफल हो गयो। अने बापजी आयोड़ा ने मारे घरे बापजी पगलिया करो। पगलिया कर दो। नहीं तो खेमजी अड़ी कोई नहीं। हाँ। कि नमो नारायण बापजी धामा थोरे घरे। थोरे घरे। उणे कहा, हम भाई ऐसे तैसे साधु नहीं है। नहीं है। जहाँ सोने की मोहर दक्षिणा में मिलती है, वहीं भोजन करते हैं। करते हैं। वो लफंगो सोरटो के बापजी, हूँ तो गरीब आदमी हूँ। हाँ। मारे कने मोरों देवा ने है कोनी। पण आप मारे घरे बापजी पगलिया करो। करो। आप मारे घरे भोजन करो। करो। तो हूँ कठूं बापजी फौज साहब उठूं, खेमजी उठूं, मोर ला उधारी थाने भेंट कर दूं। महाराज मन में विचार कियो रे बेटी, 99 होयोड़ी। हाँ। सतो ही ग्राहक आयोड़ो। हाँ। 100 करो परी पूरी आज। पूरी। महाराज के थारे घर रो एड्रेस दे दे। हाँ। के बापजी गांव रे हेड़े हेड़े घर आपणो। हाँ। सोरटा ने बीच में कोनी रेवण दूं। हाँ। तो के 4 बजे मारे भोजन जीमवा रो नेम है। नेम है। 4 बजे हूँ थारे घरे आऊँ। आऊँ। और सोरटो घरे गयो, लुगाई ने के फुर्ती कर, दो जणों भोजन बणा। बणा। है के दो जणों भोजन बणा। भोजन बणा। लुगाई के बणाओ केणो, घरे तो ऊंदरे एकावणो करे। हाँ। अरे के तू कठी उधारो लिया। अरे। दो जणों रो भोजन बणा दे। बणा दे। पछे थारे हारी जिंदगी रो हुक कर दे। हुक कर दूं। आ अठी अठी उधारो ला, दो जणों रो भोजन बणायो। बणायो। तैयार कियो। हाँ। और अठे 4 बजे रो टाइम होयो। टाइम होयो। महाराज ने आवता दीठा। हाँ। और सोरटो दौड़ियो हमें 25 पांवडा। हाथे उणी लुगाई भेळी भेळी। भेळी। महाराज मन में राजी होया रे, अठे मोर एक कोनी, अठे मोरों दो मिली। दो। ओ तो भगत है जको है ही। है। इणी लुगाई भगत। भगत। क्योंकि साधु रे घरे लुगाई हंकणी हुवे। हाँ। साधु घरे घर संकणी, धूळ रे घर नार। नार। अई साधु रे घर संकणी, धूळ रे घर नार। नार। अरे आ माया दीनी मगते ने, भूल गयो किरतार। किरतार। वो तो भगत है, तो कोई भगत नी, लुगाई भगत है, अठे मोरों दो मिली। दो मिली। क्योंकि कणे तो भाई साहब दोंत वे जणो कणे सणा नी। हाँ। अन कदी सणा वे जदे बेटा दोंत नी। दोंत नी। महाराज ने आसन दियो। हाँ। लगी बाजोट लगायो। हाँ। थाल परोसियो। हाँ। हमें भोजन परोसे ने एक हाथ में पंखी हूँ बाव घाले। घाले। महाराज जीमे। हाँ। अब सळू करणो टाइम आयो, उणे सोरटे लुगाई ने के मों जा तो। हाँ। खोंडकी हांडी रे मों 99 मोरों पड़ी, एक मोर ला बाबे ने भेंट करो। भेंट करो। 99 रो नाम लियो ने महाराज रे रूंगता बैठा हुआ। ऊभा होया। के बेटो बैलेंस बराबर कीकर बतावे। पण इणे देखियो कुदरती वेला। वेला। लुगाई मों गई, बर्तन अठी अठी पटकी अन आई बारे। बारे। के आओ, उण हांडी में मोरों है ही कोनी। है ही कोनी। ओ भड़ाक होयो बैठो। बैठो। हाथ में लियो एक धोको। धोको। लुगाई रो पकड़ियो बूकियो। बूकियो। के राते में मोरों गण मेली जावे कठे। जावे कठे। बेटो ठरड़न लेन गयो मोय। मोय। गूदड़ों ने माथे पटके वो धोको न बाजे दबीड़, दबीड़। दबीड़। महाराज बारे बैठा बैठा कह रे, लड़ो मती भाई, लड़ो मती, मोर नी है तो नी सही, लड़ो मती। लड़ो मती। हमके आऊं जणो कणी ले जाऊं, थे लड़ो मती। लड़ो मती। के लड़ो कीकर नी, बूकियो पकड़ियोड़ो, धोको लियोड़ो हाथ में, खोंसन लेन आयो बारे। बारे। के लड़ो कीकर नी बाप। हाँ। राते मैं खोंड की हांडी रे मों गण मोरो मेली। 99। मोरो जावे कठे? हाँ। का तो इणे पीरियों ने पोसा दी। पोसा दी। का इणे आपरे गाबों में सपाड़ी। सपाड़ी। महाराज होमे लान लुगाई रा गाबा झटकिया। झटकिया। उणे कने बापड़ी होने मोरो कठे हो। उणे तो सोंदी री ती भी नी। हाँ। पछे बेटे आपरा ही गाबा झटकिया। झटकिया। अन के बापजी, मारे घरे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो कोनी। मारी लुगाई री झड़ती लीधी। हाँ। मारी झड़ती लीधी। हाँ। अन झड़ती महाराज थोरी लेऊं। थोरी लऊं। महाराज के ले ले बच्चा। महाराज देखियो भाई 16 री जेबो हंबाळे। हाँ। का पछे झोली हंबाळे। हंबाळे। अने मारो तो है जठे है। हाँ। हमें के ले ले बच्चा, उणे झोली हंबाळी, 16 री जेबो ही हंबाळी। हंबाळी। करते करते पकड़ियो मुगट। मुगट। के बापजी अठे मने धूंबो हल्लो लागे। हाँ। के अठे बेटा मारी मोरो है 99। 99। के नहीं महाराज, 98 है तो थोरी। हाँ। अन 100 है तो ही थोरी। थोरी। 99 है तो मोरो। मारी। मोरो गणी ने बराबर बेटी 99 है तो गणियोड़ी थी। हाँ। अन लुगाई ने क्यो, लाव मों हांडी। महाराज, ए लखण थोड़े, एड़ा होरा जीमाया। अन थे सोरियों करो महाराज। सोरियों करो। हैं? मों ले जान मोर री हांडी मेली। हाँ। लुगाई ने के देखे, महाराज रा लखण तो कोनी मोर दे जैड़ा। हाँ। पण आपे जबान रे कादो नी लगाऊं। नी लगाऊं। आपे जबान पाछी नी फेरां। हाँ। आपे मोर देवा रो कयो तो देन मेलो। देन मेलो। एक मोर ला। ला। करां बाबे ने भेंट। भेंट। एक मोर लान भेंट करी। हाँ। के तो तिल कोरा भला। हाँ। अन के लीजे तेल कढाय। कढाय। का तो तिलड़ा कोरा ही ठीक। अन तिलों री होभा कहणु है। हाँ। तेल। तेल। के हमके घाणी कराई, तेल जबरो निकलियो, तिल पाकोड़ा हगळा। हाँ। तिलों री होभा। तेल। तेल। और शरीर री होभा हिनोन करने। हिनोन। शरीर पवित्र हो, हिनोन करने। अरे। आंखों री शोभा, आंखों पवित्र करी, देव दर्शन करने जाओ या संत दर्शन करो, जदे आपणी आंखों पवित्र वे। पवित्र वे। अन कान पवित्र होय क्यां? भगवान री सत्संग हुणने हूँ आपणा कान पवित्र वे। वे। और जिब्या पवित्र होय क्यां? राम जी रो रटन करो जणो आपणी जिब्या पवित्र होय। पवित्र वे। पग पवित्र होय क्यां? तीर्थ स्थल में जाऊं, देव स्थल में जाऊं, जरे आपणा पग पवित्र वे। हाँ। अन हाथ री शोभा कहणु होय? दान। दान करने में हाथ पवित्र होय। घर री होभा कहणु होय? लुगाई होय। लुगाई। घर कितो ही सुंदर बणियोड़ो वे, लेकिन लुगाई घर में नी वे तो घर री शोभा नी वे। वे कोनी। जणो लिख्यो भी है। हाँ। घर की शोभा दान है, घर की शोभा नार। नार। तन की शोभा स्नान है, सजन का गुण चार। चार। सजन का गुण चार, सत्य सी वाणी प्यारी। प्यारी। सर की शोभा नीर है, शील से शोभत नारी। नारी। तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। शान है। अरे बंसी के कविराय, कर की शोभा तो दान है। दान है। हाथ की शोभा तो दान हुए। हाँ। नहीं तो एक भाई बैठो जागरण में। अरे। उणे के बापजी ज्ञान आयो रो, एक मारे बात पूछणी। हाँ। महाराज के पूछ ले बच्चा। हाँ। तो के बापजी ओ ज्ञान बताओ, केड़ो? के शरीर माथे 3.5 करोड़ रुआटी है। रुआटी है। सब जगह शरीर माथे बाल है। हाँ। पण बापजी हाथाळियों में बाल क्यों कोनी? क्यों नहीं? तो खेमजी मोने कई कहणो पड़े, बाबो कह छूटे, बळद बह छूटे। महाराज के भाई रे, ए मिनख दे नी, दान करे नी रिपिया। हाँ। रोज रिपिया आवे मोरे हाथों में रोकड़िया, जणो है, रोज रोज घसी घसी बाल आवणा बंद हो गया। बंद हो गया। तो के इतना मिनख बैठा, इयों रे किनी कोनी? हाँ। तो ए भलाई भगत दे मोने। हाँ। इयों रे हाथ में दे दे, रोज आवे जणो बाल आवणा बंद हो गया। बंद हो गया। उणे के मैं जिंदगी में किनी रिपियो को दियो। दियो कोनी। मारे ही कोनी। के थारे रियो बळ बळ आवणा बंद हो गया। अरे बाबा ने केड़ा पया दे रे, बाबा ने केड़ा पया दे रे। थारे रियो बळ बळ आवणा बंद। के तो तिल कोरा भला, के लीजे तेल कढाय। कढाय। अन बसली गुजर बुरी हेली है, दोई दिन से जाय। जाय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। इधर जे गेंदी तिल लेन गयो भाई घोणे माथे। हाँ। तिल नोख्या घोणी रे मोय। मोय। अन अध किसरा गया, थोड़ो भाई हेलोण दे के साको। हाँ। भाई यूं लप लेन नोखी मुंडे। मुंडा में। थोड़ी बळ दे के साको। बळ नोखी मुंडे। मुंडा में। थोड़ी बळ दे के साको। भाई रे डाढ पड़ी बाढ़ और घोणियारो लकड़ बारी काढ़। है जी, तेल दे जाओ कहूं। जब कहे कबीर साहब महाराज धर्मीदास ने कि सांठे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। हैं, सांठे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। अरे खांड पलट मिश्री भई हेली, पछे रति न धागा होय। होय। अरे म्हारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार। दव लागो बेली बळी, होयो बीज रो नाश। नाश। कबीर साहब धर्मीदास जी ने कहे हाँ। कि ज्ञान रूपी हाँ। अगर आग लाग जावे शरीर में, हाँ। तो मोलो अज्ञान वाली बेल है नी, वा बळ नष्ट हो जावे। नष्ट हो जाए। दव लागो बेली बळी, होयो बीज रो नाश। नाश। अरे कहवे है कबीर साहब धर्मीदास ने, हेली हमें नहीं ऊगण री आस। आस। अरे म्हारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार।